वाह, कैसे? सरपंच है। चुप, चुप। सुन ना। बता। भैया के घर के, मैं तोरेच कर जात रहे हूँ। कहीं काबर जी? अरे वो हमर घर चल, चल घर में बताही। हैं? भाभी बलाए, चला। ते कभू नहीं सुधर सकत चैन सिंह। चल ना, घर में सब बताही तोला। ऐसे का? एकदम बलात भाभी है। भाभी बलात हे का? हाँ। चल बैठ त। चल, चल, चल। चल। चल जी, मैं अरे यार। ये हमर घर है। चला। नमस्ते भाभी जी। नमस्कार सरपंच बाबू, नमस्कार। हाँ। ये बलाल गे रही चैन सिंह, हाँ? हाँ। का बर ते चल तो बलाथे कहिके। अब वो का हे, हमर घर एकर भैया हा खतम होइस ना। वही टाइम में हमन हा कथे मन में संकल्प करे रहेन हाँ, हाँ। के भागवत घर में करवा लेबो, ताकि ओकर आत्मा ला शांति मिले हाँ, हाँ, अउ घर ह घलक पबरित हो जाए। ऐसे कहिके संकल्प करे रहेन बाबू। त बहुत बढ़िया। इही ला हमन हा अपन घर में गोठिया हन, चर्चा करे हन, तब तुमन हा गाँव के सियान हरो, हाँ, त हाँ। एक भाखा तुहरो मन से सलाह ले लेथन, ऐसे कहिके। अउ तुहर जानकारी में कोई अच्छा सा महाराज होही ना, भागवत पढ़इया, ते जातेव अउ लानतेव निमंत्रण दे के, ऐसे के ओकरे बर बलवा रहे हूँ बाबू। बहुत अच्छा बात सोचे हो भाभी, अउ अच्छा विचार करे हो। अउ मोर जानकारी में एक झन महाराज हावे। अच्छा, अच्छा। मोरो जानकारी में। अच्छा, तहूँ जानथस? एक बार जानत रहे, फिर अब नहीं जानत तो चलत थे मोला। हाँ, तब मोर संग जावे ना ते चैन सिंह। हाँ, संग जाबो, ते दोनों बताबे। हाँ। अउ मैं महाराज ले चिन्ह डारूँ, अगर उही वाले होही ते। हाँ, त हमन हा चैन सिंह संग चल देबो भाभी। हाँ, ले जाओ, दिन तिथि घलक धरा धुरी के आहू, काक दिन महाराज आही तेला। त शादी कब होत हे? अरे। मोर कब होही शादी? अरे शादी नहीं भैया, पहले भागवत। भागवत मड़ाबो गा। दिन तिथि कहात भाभी त। हाँ, त भागवत में घल दिन तिथि राखथे ना जी। मोर शादी नहीं हो सके। शादी ह बाद में होही। बरसी के बाद। हाँ, पहली भागवत करे जाही गा। अच्छा, आत्म शांति। आत्म शांति, भैया ह गुजर गे नहीं गा। हाँ, तब? ओकर शांति बर भागवत करे लाग। जल्दी करवाओ मोर शादी भागवत के साथ। हाँ, त ठीक है भाभी, मैं चैन सिंह के साथ जाहूँ हाँ। अउ महाराज ले बात कर कुरा के हाँ, मैं देख, ठीक है, ले अपन तरीका जैसे भी होए, अपन हा, तुम हा निमंत्रण करके आ जाओ। ठीक है भाभी, हाँ, नमस्ते। नमस्कार। चल, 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 पंच। चल। चल। मैं ना जब अपने अपन फुर्सत दे देते हैं। पूरा जानत हूँ। हाँ। ले महाराज ला हुत कर। चिल्लाऊं? आओ। ए, महाराज नहीं हस का जी? हाँ। अरे नहीं हस नहीं बोलना है जी। त? वो ऊपर चल दे रथे ना, तेला नहीं हस कथे। अच्छा। त? फिर से चिल्लाऊं? अच्छा, ए, महाराज कब के नहीं है जी? ओहो, अरे वैसे नहीं बोलना है मोर भैया। त? अरे महाराज हावस कि नहीं गा, ऐसे बोलना है। अच्छा, अच्छा, महाराज ले बोल रहे हैं ना? त? हाँ, ठीक, अच्छा, अच्छा, ठीक, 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 रख। ए, महाराज नहीं बोलना है ना? नहीं बोलना है। हाँ, हाँ, चल फिर से। ए, महाराज हस का जी? कोन बेटी, देख तो। ओ, एहे हरे बाबूजी। या, ताय हे हरे तरह से। छोज भाई, इज्जत से नाव नहीं ले सकत का? कोन है बेटी, कोन है, कोन है? ओ, उका घर के नाती हरे बाबूजी। ए चुरी, ऊपर मुकर झन बोल। छोज भाई, हमर बबा के इज्जत से नाव ले। छोकदार मंडल के नाती हरों मैं, चैन सिंह बोल, समझे? जान डरेंव, जान डरेंव, चैन सिंह हरस तेला, तोला अभी तक चैन नहीं है का? चैन है यार, थुलत नहीं है। देख या, ते मोर नाव ला प्रेम से नी ले सकत या। तहूँ जोर के, महूँ जोर के, एके छांट पढ़त रहेन। ए, तोर का नाव है या तोर या? नी बतान जा। हाँ, बता न या, एक बार बता देबे त का होही? सुन रे रे। हाँ, बता ना, का नाव है तो? मोर नाव लिली। हाँ, लिली। तोर छन कहाँ मिली? कहाँ मिली रे? छपना में आ। एक घांव उकर का छाछी भात खाय ल गे रहेन, अउ खाय ल बइठे रहेन, कुकरी छाप परछत रहाय। ओतकी बेर कुकरी छाप के झोर तोर फराक में गंवा गे। अक्कड़ा मजा आया। उही वाला लिली। चुप, हम नो हरन। हाँ, त ते नी होबे, त कोई दूसरा होही या। ये साले मोर छपना घलो ठिकाना नी परत हे। एक काम कर, तोर मोबाइल नंबर ला दे, एमे ठिकाना परही। हम नहीं दे रे, टार। देख त बाबू, वही का कहत गा? महाराज पाँव लगी। खुश रहो महाराज। अरे यार, ते पाँव पर ना महाराज के, ते खुश रहो कथस। मैं काबर पाँव परूँ भैया? अरे महाराज जी हो। वो ऐसे गलती मैं डबल नहीं करूँ। अभी हमर घर जाही। हाँ। ते ओकर चरण धो के हमन चरण पखारबो। हाँ। ओतकी बेर मैं डायरेक्ट एके बार पाँव परूँ। अरे वो ठीक है, लेकिन खुश रहो नहीं कहा महाराज ला। अच्छा, पा लगी। पा लगी का? अच्छा, चल ठीक, पा लगी। खुश रहा चैन सिंह। कैसे सरपंच साहब? भइगे महाराज, एक ठन बूता ये दे, इकर यहाँ भौजी हा संकल्प करे हे गा भागवत के। तो बढ़िया से एक ठन महाराज खोज के आतेव बाबू, जातेव चैन सिंह सन किहिस। तो आपके नाम ला हम जानत हन, अउ आप ला पहली से पुराना परिचित हे भाई। तो मैं कहेंव चैन सिंह ला, चल बाबू, एक झन महाराज हवे, ओकरे कर चलथन, अउ बातचीत कर लेबो, अइसे कहि कहान भाई ये दे। कैसे? ठीक है गा चैन सिंह? सब ठीक है महाराज। हाँ, हाँ। बाकी मोला एक बात बताओ, तुमन छहिंच के महाराज हो का? छहिंच के महाराज हो का? देखो तो सरपंच कैसे। तई सहिच के महाराज जी, ओकरे पास लाने हो का? वैसे नहीं जी। हाँ। आजकल डुप्लीकेट महाराज कतको निकल गे, समझे? अरे अच्छा, हमार चंदन मंदन लगा के सब ले बेवकूफ बनाथे, अइसन वाला महाराज। त रोज तो ते पाँव परत ह महाराज, कहा जाथस ना, तिल जाथस। वो अलग बात, ओला छोड़। मैं अभी हमर घर खुद भागवत होत हे, त मोला भाभी बोले कि अच्छा वाले महाराज खोज के लानबे तस के। अच्छा, छगुल बुचुल वाले नहीं होना कही। अब ते छहिंच के महाराज हस, त देखा तोर आधार कार्ड ल देखा। आधार कार्ड देखाओ चल। हाँ, देखा ले जी। ला महाराज, आधार कार्ड। कई प्रकार के बाहर से आके सब बेवकूफ बना देथे भैया। हाँ, ले देख लेबे ना भैया। थोरे। हाँ, देखा। देख ले अब। हाँ, अच्छा, चंदन लगे माने छहिंच के महाराज। ठीक, ठीक, ठीक। ठीक है महाराज। बाकी महाराज, ए चंदन हा छहिंच के ते पिवरी मिवरी छुई लगा देव। अरे पिवरी मुरी छुही नो हे, मलागर चंदन हे। छहिंच के? बहुत कीमती मिलथे। ऐसे ना? हाँ, तो वचन में ठीक है काका? ठीक है, ठीक है। ठीक है। हाँ। अच्छा, सब बात के एक बात अउ। अच्छा, तुम्हार खान पान कैसे है? खान पान एकदम शाकाहारी शुद्ध। खातो पीतो नहीं? अब पूछ ले सरपंच साहब ला। खाना पीना तुम्हार? खाना पीना शुद्ध शाकाहारी। सात्विक भोजन का? अच्छा, ठीक, ठीक। माने साफ सुथरा वाले। हाँ, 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 हाँ। साफ सुथरा। अउ ऐसे शाम के कथा पूजा पढ़े के बाद गोधली बेला में हल्का फुल्का थोड़ा मोड़ा बच्चा मच्चा ऐसे लेथो का? अब का करबे महाराज एला? अरे नहीं ले कथे गाँव सब। नहीं चले? हाँ, हाँ। हाँ, तो ओइसन में तो ठीक है का? हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है महाराज। अतेक चेला देखे फेर तोर सही एकदम इंक्वायरी करे, ये नहीं देखे चैन सिंह। कतका धत्ता था, हाँ जी, हम जानबो। हमार भाभी जानी हो, हमार भैया काट में जानी। हाँ, हाँ, ले बनी। अउ कहीं की बात है तो गोठिया ले भैया, हाँ, ठीक है। सुन ना जी। हाँ। एक काम अउ कर, देख महाराज, तुमन हमर घर आहू। आहू नी? त कहीं कुछ खून खान के मत। अरे हम नहा धो के साफ सुथरा आबो जी। काबर की तोर चरण धो के हमन पीबो। अउ चरणामृत ले लगी घर में। ए पाइप में छाप देता। नहीं, नहीं, वैसे नहीं, साफ सुथरा आबो, नहा धो। साफ सुथरा हो ना? हाँ, तो चलो, ठीक, ठीक। तो आप रेडी हो, ओकर बाद फिर चलबो। लेन देन। लेन देन। हाँ, त ले महाराज, लेन देन ला घल बता देते हो कैसे वही चले, महूँ कहत रहे सरपंच साहब, हाँ, हाँ। तुहर मुँह में ताकत रहे। नहीं, ये हा तो बड़ गोठियाथे ना, दादा, ते को हिल देखई हो जाथे हमला। अब ऐसे गरीब आदमी है हूँ। हाँ, हाँ, हाँ। अब गाँव के रहोइया जानत हूँ। हाँ, हाँ, जानत हूँ अब भाई। भागवत में 9-9 दिन ले माड़ी मोड़ के बैठी हाँ। हाँ, हाँ। अब मोरो दू झन हाँ। बजैया, गवैया, काय है? हाँ। त सोच समझ के चढ़ा दूहू कथंव। अब का है महाराज, यहू गरीब आदमी, अब भैया ह ऊपर डहन चल दिस। अब भौजी, उ दोनों झन संभालत हे घर ला, त गरीब गुजारा ते हिसाब से थोड़ा सा। अब 50,000 दे दूहू जी, सब करके गा, चढ़ही तेनो ल तुम गन लू, बस। नहीं, थोड़ा कम करा ना, थोड़ा से 20 तक बोलना। त ये महाराज, ऐसे में नहीं बनही। 20,000 तक में नहीं बनही। अरे का है, अभी कोरोना कारण घलक कमाई वमाई घल नहीं है महाराज। हाँ। त 20,000 दे डारबे, त ही भर हा। हाँ, देबो महाराज, देबो। 20, 20। हाँ, 20 में बनही। 20 देबो। सुन, तहूँ 20 कथो, यहू 20 कथो, कोन 20 दूहू जी? 10,000 सरपंच दिही, अउ 10,000 हमन देबो। हो गे 20। मैं काबर 10 दूहूँ? 10,000 काबर दूहूँ मैं? वाह, अच्छा आदमी, गांव के अतेक बड़ सरपंची करत हस, 10,000 नहीं दे सकबे यार। वो तो सब घर भागवत करही त मैं 10-10 हजार गे तो गए साले में। अरे भैया, तोला सब घर ला नहीं देना, हमर घर ला देना है। वाह। मोर सन आच नहीं। हाँ, तो तोर सन आय त 10,000 दे बर आहों जी। तो भाभी मोर सन तोला भेजे नहीं। हव गा, तो सियान के नाते मोला भेजे जी। तो 10,000 नहीं दे सके तो का मतलब सियान? ले मैं दूहूँ महाराज, तोर गद्दी में आन के पहली मढ़हूँ 10,000 ला, बस का? हाँ, देख, सरपंच 10,000 दिही, हमन घर भर के मिल के 10,000 देबो, टोटल मिला के हजार होई? 20,000। बस, 20 में तय कर जी। अउ का लफड़ा करत हस? ले ठीक है महाराज, त तैयार हो आप, हाँ। फिर चलबोन। हाँ, हाँ। ठीक? ठीक। ले निकलो। ए, अभी बोला सरपंच। डेट ह पता लगिस नहीं, सुख शनिचर मंगलवार, हाँ। अब बुधू के तरवा म दिया बार। अब मान ले महाराज कोनो बुधू गांव चल दिही त काकर तरवा म दिया बार। अरे ओहो, अइसन कहे के मतलब नहीं है जी। त जी? बुधूच के तरवा म दिया नहीं बारना है। त? कहे के मतलब अइसे है कि बता महाराज, एकदम काला बताबे। बुद्धू काला कथे, जेकर बुद्धि अंधियार है, ज्ञान नहीं है, प्रकाश नहीं है। अच्छा। तो वो बुद्धू के दिमाग में दिया बार कथे, अंजोर होही कि। अइसे? हो। वाह, ये वाला मैं समझ गया था। है ना? हाँ। ले हम आत हन बुधवार के। चल ठीक। अउ नौ भाव के वो खर्चा पानी वो तोर जिम्मेदारी भाई। तो 20,000 में करिहा ना, कुछ दुख ले महाराज, अब निपटाहू भाई, ओला उही में सब ला समेटहू। मैं नहीं जाना भाई, मैं नाउल बला लेता हूँ। हाँ, नाउल धर के चले आवे। बसंत ठाकुर हस गा? हाँ, वो लेते बला लेबे। ये दे, आगे, आगे, इधर। ओ, काय महाराज? अब ये मन में भागवत लगात हे, 20,000 देबो, अउ ठाकुर ल तिही देबे कथे, त तोर डाल, अब तोर मांग ले, मांगनर भाई। ओला तो का देबो जी? ओला ले महाराज, जैसे छह फल बच जाई ना, ओला नौ ठाकुर ले देबे। केला ल हमन खाबो, छह फल वो खाही बस। ले उही म जोड़हू महाराज सबला। अभी यहू गरीबी स्थिति बेचारा है, ठीक है? मोर दिमाग घूम जाई ना। अरे ले ना भैया। घूम के मैं बजा बजा दे दूँ। ते ना, ज्यादा चरहोत्री मरहोत्री मोला अरे ले, मान गे ना भैया, 20 में तय है। मान गे ना? हाँ, तय है। हाँ, तो मैं खाना ले, ठीक है महाराज, ले आप हाँ। चलो, ले। अगर नहीं जमाथे तो अरे, जम गे ना जी। नहीं जमना, नहीं जमाथे तो हाँ, जमही ना भैया। अरे, कैसे? ले, ठीक है महाराज। मैं दूसरा महाराज खोजूं। अरे, नहीं खोजे ना, कहाँ के ये ठीक है। हाँ, ठीक है। हाँ, तो चल। ले, ठीक है महाराज, प्रणाम। और जमे तो नहीं जमे, चल बता। अरे, जम गे ना भैया। हाँ, चलो। ले, ठीक है महाराज, प्रणाम। हाँ, चल। ए, गल पीछे प्रणाम। मैं राम नहीं बात। अब काय करबे, किसम किसम के तो जजमान मिलथे ठाकुर। हाँ महाराज, अब हाँ। जोन भगवान दिही उही म पाए मान हाँ, हाँ, सब अपन डहर ले थोड़ा बहुत महूँ दे दूँ। सब बनही, बनही, हाँ। बनही, बनही। चलो, चलो, आओ जल्दी। आओ। बढ़िया, छोटे से है फलाना। हाँ, बढ़िया होही। जय महाराज, जय खून। ए, सब गड़बड़ कर दे, चीर चार के रहो, ये मन। ले चला महाराज, एती। एती चल। तोर चरण जो पिए लगी भैया, फालतू हो जाबो। ए, बेकार टाइप के है का? अरे कहाँ हो? चलो महाराज आ गए, पूजा आरती करो, आसन में बैठा लो। अरे महाराज आ गए, कहाँ थे? ए टूरी, ये मुंह कान ला बने धो, महाराज के गोड़ हाथ के धोना है ठीक से, साफ सुथरा। अच्छा, कहूँ आ गए? हाँ। ए महाराज। हाँ। ए तरिया पार उधात नहीं गे रहे हो ना? नहीं, मैं घर ले डायरेक्ट आत हूँ नीचे। हाँ, कहीं कुछ खुंजे खांजे तो नहीं हो? नहीं, नहीं, मैं जूता पहने रहे। हाँ, कुकुर माकर के, हाँ, हाँ। छोटे बच्चा के। ले ना पूजा कर। अरे चमरामृत लेना है तो पूजे पड़थे जी। हाँ, ले ना भैया। ले, ऐसे छोरे कुछ भी जो पिया खवा जो का यार, तुम समझा, सरपंची करथे तो कुछ अकल भी रखे कर मालूम। अरे ले रे भैया। गुरु बनाए जान के, पानी पिए छान के। अच्छा। ये सियान मन कथे। हाँ, हाँ। मैं कथों कि पानी पिए जान के, गुरु बनाए छान के। वाह। ता जी। ले भैया, पूजा कर ले। ले, तोर हिसाब से जैसे जमथे तैसे जमा। कैसे ले जामी? जमाथे का, जमा ऐसे का। सुन मैं बता, देख सरपंच। मान ले, देख महाराज। हाँ, हाँ। मान ले तोला छेपचिक के पानी दूहूँ, गंदा है। ए ले पी ले कही के छान के दूहूँ, त पी जाबे का? नहीं, नहीं। नहीं पिया जी? नहीं। अब मान लो कहूँ ये बोरिंग के पानी है, कुआं के पानी है, त ते जान के पीबे त नहीं पिया। बराबर, बराबर, बराबर। त पानी पिए जान के, अउ मान लो गुरु बनाना है, त ओला पहली छान ले कि वो अच्छा विचार के है कि नहीं है। लंज फंज वाले बाबा जोगईच नो हे, चूरी चानकी वाले। काबर अब्बड़ लंबा करत हस, भागवत बर देरी होत भाई। हाँ, जानना पड़थे जी। हाँ, तो जानबे भाई, भागवत में बैठबे, तहाँ सब कतको झन के बाबा जोगई टीवी में देखत हन, समझे? लंज फंज। अरे वो डहर ला छोड़ रे भैया, चले रहन कर। हाँ, तो ओकरे पर गुरु बनाए छान के, पानी पिए जान ले, उसने चल। ठीक। चल, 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 चल। जय, जय। आ, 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 आ। हाँ, आरती ल देखा। एसो के बर सरना गन, एसो के बर सरना चन, अउ बहुते उपजे रे मुंगेसा, अउ गाय के हमर बलही रे, जे बहुते के मारे हुदेसा। अरे, अरे, मान जा। का हुदेसा? ए चैन सिंह, ते कइसे करथस जी? बढ़िया हो गए। ते महाराज ला का का चिपका देथस बिया। भागवत पढ़ाय ला आय कि वो सोहई बांधे ला आय? अरे, गलती हो जाथे महाराज। वाह। मोला देवारी के सुरता आगे की। मोला देवारी से मैं ताथन चढ़त हों समझत रहे हों। हाँ, तोला सब सुरता। ऐसे कर, चल महाराज के आसन तक। चलो। अच्छा, चलो, चलो आओ। चलो महाराज। चलो, ले लो। धर एला। हाँ, दे ले। चलो महाराज। चलो, चलो। चलो, चलो महाराज, आसन ग्रहण करो। ले, माता मन ओ डहर चलो। चलो, लेडीज मन। बैठो सरपंच साहब, बाबू बैठो। बैठ रे बाबू, तहू। बैठ चैन सिंह। बैठ। हाँ। प्रेम से बोलो बाल मुकुंद भगवान की जय। राधा रानी। तो कोरोना के देखते हुए मैं सोचत हूँ कि 9 दिन के जोन भागवत हे ना, अच्छा। ओला 9 घंटा कर देते हैं। काबर सरकार के नियम हे, 2 गज दूरिहा बैठो, 100-200 आदमी चुप रहा, कामे में भीड़ मत लगाओ, सब मुंह में मास्क बांधो। ये सब ला देखते हुए सरपंच जी, ये 9 दिन के भागवत ला 9 घंटा में समझा देते हैं। का? एकदम सही कहत हस। अउ चढ़ौतरी ला का मंदिर? वो तो देबो महाराज, वो कोरोना ह अभी चालू होइस नहीं। हाँ। मैं सड़क जा घूमे गए हूँ। पुलिस जाता है, उई, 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 उई करे, मोरे करो कि बजा, बजा, अजर मारे तीन डंडा। मोला खुद, मैं खुद मार खाऊं भैया, ऐसे थोड़े। त ते गांव काबर निकले रहे? मैं तो खेत गे रहा। हाँ, कोई नहीं निकले कि तो मार नहीं खाबे त? मास्क लगाए रहे? मास्क नहीं लगा रहे हूँ मैं। हाँ। बिना मास्क के गे रहे हूँ। त नियम को उल्लंघन करबे, त तुम्हार ही बदाबद। हाँ, एकदम सही कहा तुम्हारा। त ध्यान दे के रहना, सुन। अच्छा, तो चलो। कैसे रही? बहुत बढ़िया रही महाराज। ठीक। हाँ। बहुत बढ़िया। माता राम। बात एक ठन अउ आथे मोर समझ में। कैसे? सबसे बड़े गलती हे कि कानून के उल्लंघन करना। हैं? कौन करत हे? 9-9 घंटा ले हम ये समाज ले जोड़े बैठे रहबो, अउ कौन डग्गा आ जाही त हमर परिस्थिति बिगड़ जाही। सब लोग उठा के ले जाही अभी कोरोना के लहर में। हाँ। एकर सेती मैं सोचत हंव कि 9 घंटा के जोन भागवत कहूँ कहात रहे, तेला 9 मिनट में कहि देते हंव। कस महाराज, हमन अतिक अकन पइसा खर्चा करके तुमन ला बइठारे हन, भागवत पढ़ही बने समझा समझा कहि कहि के, अउ तुमन ह 9 दिन के भागवत ला 9 घंटा म पढ़ के सुनहूँ कथो, अउ 9 घंटा कथा ल 9 मिनट ले, त हमन अड़ही टाइप के आदमी हन महाराज, त हमन ह का समझ जबो महाराज भागवत कथा ला? देखो, सबके अंदर परमात्मा हे, ईश्वर अंश, जीव अविनाशी, चेतन अमल, सहज सुख राशि। भगवान हे तब तुमन जिंदा हो, अउ भगवान के कथा ला, अपने स्वयं के कथा ला नहीं सुने, समझे, नहीं जाने, त कैसे मुक्ति होही? ये स्वयं के कथा हे, भागवत के कथा। सुनो ध्यान लगा के। चुप महाराज, सब बात ठीक हे, ते 9 घंटा के ला 9 मिनट में पढ़हूँ कहात हस। बात समझ आथे नहीं का? आओ। समझा, समझा। देख बाबू, ये का बोलत महाराज हे कि 9 घंटा के ला 9 मिनट में। बात एकदम सही। बस, बस। देख, हमला समझ आना चाहिए, हमर भैया का आत्मा शांति मिलना चाहिए। अउ ये समाज ला पूरा समझ आना चाहिए। अउ कोनो समझ नहीं हे, त ते समझ ले। ए, सुन ना चैन सिंह, त ते ढंग से सुनबे तभी समझबे जी। अच्छा, चल, मोला सुनना चाहिए। हाँ। ते खुद समझे के कोशिश कर ना बाबू। हाँ, चल, सुना। समझाई? हाँ, सुना। समझाई महाराज हे। चल, चल। तो ध्यान से सुनो। चल। चोरी, छिनारी, जुआ। तीनों मिला के भागवत हुआ, लाव दक्षिणा देव। ए महाराज, अब ते मोर दिमाग ल झन चाट, नहीं त मैं तोर चंदन ल चाट दूं, बता दे। कैसे तन तीन कर सकते हैं जी? ते तन तीन, तन तीन काबर करत हस? अरे, ये तो ही भागवत है यार। कैसे? तोली, छिनाली, जुआ, तीनों मिला भाव, ऐसे कोई भागवत पढ़ी? बड़े बड़े महाराज देते हैं, समझे? ऐसे थोड़े, तोली, छिनाली, जुआ, तीनों मिला भाव। त सुन ना भैया, पहली का कहाथे तेला महाराज पूरा बताही, हाँ, क्लियर करी वो। का चाहत हस जी ते? बता महाराज, ये समझा। चोरी कोन करिस? मैं चला होगा। अरे बात ला समझ यार। चोरी कोन करिस? कोन करिस? भगवान कृष्ण करिस। का के चोरी करिस? दूध दही मक्खन के चोरी करिस। हैं, सखी मन के चीज ला लुका दिस। हाँ। हैं, कालिया नाग ला नाथ करिस। हाँ। हाँ। वैसे नहीं कथा ला। हाँ, सुन जाने ना, ऐसे ऐसे बोलना चाहिए। तो चोरी कोन करिस? कोन करिस? कोन करिस? अब पूछत हों भगवान के नाम। कोन करिस? अभी बताइस का? भगवान कन्हैया का। हाँ। हाँ, अब समझ गया नहीं? समझ गए, समझ गए। चोरी वाले कथा समझ गए? समझ गए, पूरा समझ गए। छिनारी, छिनारी कोन करिस? बोला, बामन मन करिस। बोला कथस का रे? ते रावण आय का जी? रावण, रावण नो हो। त का हरय? बामन हे तुमी? हाँ, बामन हो। त रावण बामन नो हे ता? ऐसे लगथे मोरे धक्का लग जाथे मोहिला। भारी ज्ञानी हे लगथे। अरे भैया, वो ह त्रेता के बामन हे। ए, अभी के बामन हे, कलयुग के। कलयुग के बामन हो, अंतर नहीं होही जी। त मैं का अब ओला कहिबे ते मोला यहाँ चाही जी। नहीं त मैं तो रहा तो एक झन म गहिरा कहूँ गलती कर पर सबो गहिरा लगही जी। कोई ते हमर जात पात में झन उठा। नहीं, ए, ए, जय सिंह, बैठ ना। बोले तो दिमाग सही रहते तो रहते तो। ए, का नाम है लड़का? चैन सिंह। ए, चैन सिंह। अरे, चैन सिंह। हमार संपर्क बहुत दिन से है बाबू, ओला ते नहीं जाना, तुहर सियान पहाड़ों के। हाँ, समझे? तो मैं वही और सदा दिन हमारा आना जाना चला दिया। कैसे सरपंच? बिल्कुल, बिल्कुल। तेला तुम तोड़ दो जी। सुन ना चैन सिंह। हाँ, का? नाम है चैन सिंह, तो चैन से बैठ रे भैया। जरा भी चैन नहीं भाई, सब ला बेचैन कर देथे। अच्छा, चल, चल। आगू अपने बैठे न होते, वाला उठी उठा हाँ, धर चल, दिया। आजे सुना, आजे सुना। चल बता महाराज, आगू, कैसे आगे हुई? छिनारी कोन करिस? कोन करिस? रावण करिस। अच्छा, चल। अउ जुआ, जुआ कोन खेलिस? मोर दिमाग मत खराब कर, निकल जाई तो जुआ। मोर में तो जुआ है का, ऐसे बोला था? अरे, जुआ दू प्रकार के होथे। का? एक ठन मुड़ के जुआ। अच्छा। अउ एक ठन हार जीत वाले जुआ, पासा खेलथे, ताश खेलथे। अच्छा, वो ऐसे ताश वाले जुआ। हाँ। ओला कोन खेलिस? कोन खेलिस? कौरव पांडव खेलिस। हाँ, वही का तो मोला तो से का चाहत हे। अच्छा। हैं? हाँ। अब कौरव पांडव मन खेलिन तेकर वो ओकर किस्सा ल पूरा जानत हस ना? पूरा समझ गया। जुआ खेल बेईमान खेल। अच्छा। जुआ गड्ढे पे ढाता है। ढाता है। बच जाए आग के जलने से, नहीं बचा जुआ से जाता है। तो मैं कैसे चलूं? कैसे? हाँ, समझ में आवत है? हाँ, महाराज, हाँ। समझत हन महाराज। बने समझात हो महाराज, लाइन से बने समझा। चोरी के बारे में समझे? समझे। छिनारी के बारे में समझ गए? समझ गए। जुआ के बारे में समझ गए। सब ये तीन चीज ले जे आदमी बाँच गए अपन जीवन में, ठीक। तो ये समझ वो आगी से बचे से, जले से बाँच गए। हाँ महाराज, हाँ। लाओ मोर दक्षिणा देव। हाँ। मैं ह महाराज अपन पति देव के मृत आत्मा और पति देव के एकर आत्मा शांति मिले, एकर लिए मैं ह भागवत महाराज भगवान में हमर तरिया खाल्हे में 2 एकड़ खेत हे, ओला मैं ह अपन दिल से, मन से भागवत भगवान में समर्पित करत हूँ। ले नोनी, तोर पिताजी के आत्मा शांति के लिए का दान करत हस, भागवत भगवान में चढ़ा दे। मैं ह महाराज, हमर पिताजी के आत्मा के शांति बर हमर घर एक ठन दुहानू भैंस हे, जेहा 5 किलो दूध देथे, ओला मैं भागवत भगवान म चढ़ात हूँ। ए, चैन सिंह। अरे ले ना, भागवत में का चढ़ावे, चढ़ा दे ना गा। मैं का चढ़ाऊं जी? सब ले के मन चढ़ा दिन। मोर बर का बची, का बचे? मैं काला चढ़ा? अरे, भागवत भगवान में तहूँ चढ़ा लागही। गाँव, ते सदस्य नहीं जी कर परिवार के। अच्छा, सुन, मैं 10 के सदस्य हूँ। हाँ। तो मोर चढ़ाए बर तो तहीं बांचेच नहीं हे दादा। ते अपन स्वेच्छा से चढ़ा न जी, काला चढ़ाबे तेला? 2 एकड़ खेत ला वो चढ़ा दिस, एक ठन दुहानू भैंस ले सुबह शाम दुहूँ तेला ये चढ़ा दिस, त मैं काला चढ़ाऊँ? ये दे घर बांचे, एला चढ़ाऊँ त मैं कहाँ रहूँ? बाबा जोगे थे झूमू। अरे कुछ ना कुछ तो चढ़ाए लागही ना, भागवत करत हे त जी। तुम्हर घर के मामला हे। ऐसे? हाँ। हाँ, तो देख, सुन, सुन महाराज, मैं चढ़ा दूँ, बाकी जे चीज ले चढ़ाऊँ, तेला तोला ले दे ल पड़ही। अरे काबर नी लेगबो जी, चढ़ाबे तेला का चढ़ोतरी के चीज ला। नहीं, लेजबे नहीं तो। हाँ, तो लेगही ना भैया। लेजबे? तब। हाँ। देख, नी लेजो तो मत बोलबे। लेगबो ना का? हाँ, लेजना ही पड़ही, ऐसे थोड़े। अरे महाराज, वो सब ला चढ़ाबे ते लेगही जी। हाँ, चढ़ाबे, सब ला लेगही भाई वो। ठीक, तो सुन, जा, भागवत भगवान में मैं बड़े भाभी चढ़ा दूँ। चल ले, अरे। जा। ए चैन सिंह, ते कैसे बात करथस यार? कते अपन भौजी ला वहाँ भागवत भगवान में चढ़ही? अच्छा, त 2 एकड़ बहरा ल महाराज ले सकथे, वो दुहाती भैंस ले ले सकथे, त भाभी नी ले सकथे। ये कैसे कैचू बात करथे यार? बात करथे, कर बात करथस यार? कोन अपन भौजी ला भागवत भगवान में चढ़ही? अरे, त मोर तक कहीं च नहीं हे, खेत ला ले जाथे, भैंसी ले जाथे, त मैं भाभी कामे कमा कमा पोसहूँ जी। सरपंच साहब, ये भारी गुस्सा में हे, बड़ा एकर विचित्र ये संकल्प लेथे हे। उन माई लोगन ला, भाभी ला तो हम चढ़ाही भाई दान में। हाँ भाई। अब कैसे लेगी महाराज ओला? अरे काबर नी लेगी, काबर नी लेगी? अरे तो वैसन कहाँ तो दुनिया में नहीं होय ना का? ते मोर से बात मत कर। अरे देख, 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 भगवान कसम, मैं नी जानो कते। ए, चैन सिंह। ए, चाकू, ते बात मत कर। महाराज से मिले जुले सब। समझे, महाराज से मिले जुले, हाँ। अरे नहीं है दादा, वैसन कोई बात नहीं है भाई। रहन दे, रहन दे तोर झंझट ला। मैं खुद जानथों, 150 रुपया उनकर घर के आर्थिक चोरा रे, बात मत कर। ए, बियहवा नान नान के बात ला यार, बोलता यार। छोटे छोटे रे, हम अरे, मैं पूरा मालूम है, ABCD, समझे नहीं? ऐसे मोला फंसाथे है जी। ए चैन सिंह, हाँ? त ते यहाँ झगड़ा करे वाला आसम ले जी? नहीं, नहीं, चलो, तो शांति से काम ऐसे करो सरपंच, हाँ। कुछ ना कुछ निर्णय आप लेव। ये तो बड़ा विचित्र मोरे डहार खपले धरथे भाई। तो देखो, कुछ निर्णय लो, एकर फैसला करे लागही, तब बनही। देख महाराज, ये हा थोड़ा सा अब दिशा दूसरा डहार चल देथे। हाँ, ठीक है। एमे फैसला करे लागही भाई। हाँ। अउ एमे आपो ल माने लागही, अउ तहूँ ल जी, चैन सिंह। हाँ। ठीक है सरपंच साहब, आपके फैसला ल हम स्वीकार करबो। हाँ। सिस्टम से करो न जी, नियम से। अच्छा, सिस्टम से करबो जी। हाँ, चल बोल, चल बता, चल। ऐसे करो महाराज, वो जो माता राम हा 2 एकड़ जो खेत चढ़ा रिस ना, ओला वापस कर देव। है? अउ चैन सिंह हा नगद 20,000 रुपया दिही, तेमे तुमला माने ल पड़ही। ठीक है? चलो, हम संकल्प लेथन, 20,000 सरपंच दिही, नहीं, 10,000 सरपंच दिही। रुक, रुक, मैं काबर 10,000 दूं? सरपंच ल फंसाथे है। हाँ, तो सरपंच मैं तो से पहले दे डारे है जी। दे डारे हो 10,000 यार। अच्छा, शुरू में दे का? हाँ। अच्छा, चलो। हाँ, 10,000 सरपंच जो दे दे रहते, अउ 10,000 हमन घर भर के मिला के देबो ते, इस प्रकार से 20,000 आप ला हम दक्षिणा में देथन, पाय लागी महाराज। मानो। ठीक, अब शांति होई। ठीक है, ठीक है। ठीक है। हाँ महाराज। अब कैसे कर डालबे? हम मानना पड़ही भाई। दिया ल जलाओ, आरती वारती करो। अच्छा, आरती विसर्जन। चलो। बोलो भागवत भगवान की जय। बोलो भागवत भगवान की जय।